अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आज ईद उल फितर के तीसरा दिन है और आज ईद उल फितर की तीसरे दिन की ये ईद का स्पेशल ट्रांसमिशन प्रोग्राम है और मैं हूं आपका मेज़बान बिलाल एहसन। सबसे पहले तो आज चूँकि आखिरी दिन भी है, तीसरा दिन है ईद उल फितर का, लेकिन फिर भी बहरहाल ईद की खुशियाँ अभी बाकी हैं, तो मैं पूरी कौम को मेट्रो वन टीवी चैनल की जानिब से ईद उल फितर की मुबारकबाद देता हूँ। और प्रोग्राम शुरू करने से पहले मैं आपको अपने मेहमानों से भी तारुफ कराऊंगा, लेकिन उससे पहले मैं थोड़ा सा यही बात करना चाहता हूं कि इस वक्त जो खत्ते की सूरत हाल है, जो मुल्क की सूरत हाल है, जो इमरजेंसी लगी हुई है, तो यकीनी तौर पे हमें ईद उल फितर भी सादगी से मनानी चाहिए, बल्कि ईद उल फितर के बाद हमारी जो रेगुलर ज़िंदगी शुरू होगी आफ्टर रमज़ान, तो हमें भी अपनी ज़िंदगी के अंदर, जैसे प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ ने एक रिक्वेस्ट की है कौम से कि हम सादगी अपनाएं, और ख़ुद भी हुकूमत ने अपनी किफ़ायत शुआरी का एक मुहिम चलाया है जिस पे बहुत सारे इक़दाम भी किए गए। लेकिन उसके साथ साथ हम उन शोधा को भी सलाम करते हैं और ईद उल फितर के इस मौके पे जो ईरान में शहीद हुए या दुनिया की किसी भी जगह पर भी जो मुसलमान शहीद हुए हैं उनको भी हम याद रखते हैं और उन्हें भी, उनके अहले खाना को भी ईद उल फितर की मुबारकबाद देते हैं और उन शुदा को हम सलाम करते हैं। साथ साथ नाज़रीन, ये हमारी खुशकिस्मती है कि आज हम ईद उल फितर के मौके पे तीसरे दिन बैठे हैं, तो आज 23 मार्च भी है, यानी यौम पाकिस्तान भी है, 87वीं 87th यौम पाकिस्तान है ये, और 87 यौम पाकिस्तान की जो है वो पूरी कौम को इसकी भी मुबारकबाद हो। हमारे उन शोधाओं ने, हमारे उन लीडरान ने जो 1940 ईस्वी में यौम पाकिस्तान की करारदाद पास हुई थी, उस पर आज 23 मार्च की जो है वो यादगार मनाई जाती है और 87वां हमारी ये जो यौम पाकिस्तान है, इस यौम पाकिस्तान पे हम इस बात की तजदीद करेंगे कि ये मुल्क पाकिस्तान जो आज हम जहाँ बैठे हैं आज़ादी के साथ, हर आदमी अपनी आज़ादी के साथ जमहूरियत की ज़िंदगी गुजार रहा है, वो उन तमाम लीडरान को और इस पाकिस्तान को दफाई इदारों के हमारे फ़ौजी जवानों को जिन्होंने इस पाकिस्तान की बका को के लिए अपने खून का नजराना पेश किया, उन सबको मैं सलाम करता हूं और यौम पाकिस्तान की मुबारकबाद देता हूं। और हम इस मुल्क की जो इस वक्त जो खित्ते की सूरत हाल है, दुनिया की सूरत हाल है, उसमें हम इस बात पे तजदीद अहद वफा करें कि हम इस मुल्क को कायम और दायम रखने के लिए अपने खून का आखिरी कतरा भी बहाएंगे। सिर्फ हमारे वो जो सरहदों पे जवान शबाना रोज़ हमारी सिक्योरिटी करते हैं, वो अपनी जिम्मेदारी पूरी कर रहे हैं, लेकिन हम एज ए शहरी, एक आवाम, चाहे हम ताजिर हों, चाहे एक हम आवाम हों, चाहे सियासी लीडर हों, मजहबी लीडर हों, हमें भी अपनी एक जिम्मेदारी पूरी करते हुए इस मुल्क की बका के लिए हमें काम करना होगा। बहरहाल आज यौम पाकिस्तान भी है और ईद का तीसरा दिन भी है, तो इसी हवाले से आज हम इस प्रोग्राम का मौजू रखेंगे। और सबसे पहले मैं अपने मेहमानों से आपका तारुफ करा दूं, उसके बाद हम मज़ीद चलेंगे। तो मेरे आज पहले मेहमान हैं जो हम सीधे हाथ पे आते हैं, तो मेरे पहले मेहमान हैं जनाब सैयद करार हुसैन साहब हैं, रिटायर्ड ब्रिगेडियर भी हैं और दफाई तज़ियाकार भी हैं। थैंक यू सर। आपका बहुत शुक्रिया बिलाल भाई, आपने याद रखा। आपको ईद मुबारक। थैंक यू। आपके तरफ से तमाम नाजरीन को ईद मुबारक और 23 मार्च के यौम पाकिस्तान करारदाद पाकिस्तान की मुबारक। थैंक यू सर। मेरे दूसरे मेहमान उनके साथी बैठे हैं जनाब आसिफ समसम साहब। आसिफ समसम साहब जो है ये बिल्डर भी हैं और साबिक चेयरमैन भी हैं आबाद की, और एक आप ये समझ लीजिए कि ये लगी लकड़ी नहीं रखते, ये बड़े ही खुला बोलने का आदि है। वो तो हमारी वजह से थोड़ा सा प्रेशर में रहते हैं, वरना बहुत खुला बोलने का आदि है। थैंक यू सर आसिफ साहब, बहुत शुक्रिया बिलाल भाई। अच्छा, मेरे अगर उल्टे हाथ पे आते हैं तो मेरे आज मेहमान बैठे होंगे आप गए कि शर्जील गोपलानी साहब, सदाबहार शख्सियत हैं, ये ताजिर रहनुमा हैं और अक्सर मेरे प्रोग्रामों में आप देखते भी रहते होंगे। और शर्जील गोपाली साहब आज ईद स्पेशल शो में यौम पाकिस्तान के हवाले से भी और ईद के हवाले से भी प्रोग्राम में शरीक हो रहे हैं। थैंक यू शर्जील गोपाली साहब। बहुत बहुत शुक्रिया बिलाल भाई, और नाज़रीन को मेरी तरफ से भी ईद मुबारक और साथ साथ तजदीद अहद वफा का दिन भी मुबारक हो। थैंक यू सर। मैं साथ चलता हूँ, तो मेरा ख्याल है कि हम करार साहब की तरफ से चलते हैं। करार साहब, सबसे पहले तो अफजलियत जो है मुल्क है, ऐसे ही मुझसे बड़ी कोई चीज़ नहीं है, ठीक है जी। आज यौम पाकिस्तान 87th यौम पाकिस्तान है। आप कैसे इसको मतलब ये देखते हैं कि हम माजी के उन 87 बरस पहले को और आज पाकिस्तान जो 47 बरस हम यौम पाकिस्तान बना रहे हैं, तो आप उसको किस तराजू में देखते हैं सियासी और हालात के? जी बिलाल भाई, पहले से मैं आपकी इजाज़त से थोड़ा इसकी हिस्ट्री बयान करना चाहूँगा। जब अंग्रेज़ों ने देखा कि सब कॉन्टिनेंट में उनका इक़्तिदार वीक हो रहा है और उन्होंने थोड़ी सी सूबाई खुद मुख्तियारी दी और कांग्रेस ने सूबाई इलेक्शन जीते 1937 जी जी 37
39 तक कांग्रेस की सूबाई हुकूमतें रही। अच्छा, इससे पहले आपको पता कायदे आज़म मरहूम मगफूर कांग्रेस में थे और उसके बाद मुसलमान रहनुमाओं के और ख़ास तौर पे इलामा इकबाल मरहूम मगफूर ने जो उनको खतूत लिखे, उनके कहने की वजह से उन्होंने मुस्लिम लीग ज्वाइन की थी। अब ये जो कांग्रेस की सूबाई हुकूमतें थी ना 1937 से लेकर 1939 तक, इन्होंने मुसलमानों का सही इस्तेहसाल किया। इससे पहले बहुत से मुसलमान सोचते थे कि हिंदू और मुसलमान सब कॉन्टिनेंट में या बरसगीर में मिलकर चल सकते हैं, लेकिन 39 तक इनको अंदाज़ा हो गया कि ये तो हमारा इस्तेहसाल कर रहे हैं। और फिर लाहौर का ये मिंटो पार्क, जिसको अभी हम इकबाल पार्क कहते हैं और बहुत बड़ा यादगार पाकिस्तान भी यहाँ पे बना हुआ है, यहाँ पे जब मुस्लिम लीग का जलसा हुआ तो वहाँ पे एक करारदाद पेश की गई और वहाँ पे ये कहा गया कि जी हम अब हिंदुस्तान में हिंदुओं के साथ नहीं रह सकते, हमें एक अलग मुल्क चाहिए। और ये असल में करारदाद पाकिस्तान नहीं थी, बल्कि पाकिस्तान का वजूद था। अगरचे हमें आज़ादी 1947 14 अगस्त को मिली, लेकिन 23 मार्च 1940 को अलग ऐलान कायदे आज़म उसके साथियों ने ये कह दिया था कि हम अलग मुल्क चाहते हैं और इसके अलावा कोई हमारा कोई चारा है ही नहीं आप लोगों के पास। सही कह रहे हैं। अब आते हैं आज के दौर में। देखिए, आज के दौर में मैं कहता हूँ हालात बहुत मुश्किल हैं। अच्छा, मुश्किल इसलिए हैं कि उस वक्त तो सिर्फ सियासी मुखालफत थी, अभी तो आपके दोनों बॉर्डर पे, आपके मशरक़ पे इंडिया, मगरिब पे अफ़गानिस्तान असले के साथ ना सिर्फ आपके साथ लड़ रहा है, बल्कि विद इन पाकिस्तान आपके कुछ लोगों को वरगला के उसने पाकिस्तान के ख़िलाफ़, जैसे बलूचिस्तान में BLA और जो बहुत सी तंजीमें हैं, तालिबान हैं, आपके कबायली इलाकों के रहने वाले हैं, तो इन लोगों को अंदाज़ा नहीं है कि ये अगर ऐसा काम कर रहे हैं तो ये अपने आबाओ अजदाद की उन मेहनतों पे पानी फेर रहे हैं जिसके लिए इनके आबाओ अजदाद ने कुर्बानियाँ दी थी। पाकिस्तान एक अल्लाह ताला का तोहफ़ा है, नेमत है, और आज़ादी की उससे भी बड़ी जो है ना आप कहेंगे तजदीद यही हो सकती है कि आज के दिन अल्लाह का शुक्र अदा करें और अहद करें कि पाकिस्तान सबसे पहले, हमारा ज़ाती मफाद सबसे आखिर में, आपस में छोटी मोटी नाराज़गियाँ दूर करें, पाकिस्तान के मफाद के लिए चाहे हम सियासी तौर पे तकसीम हो चुके हैं एक हो जाएं, चाहे हम मजहबी तौर पे, चाहे सेक्टेरियन बेसिस के ऊपर कोई भी बेसिस है, सबसे ज़रूरी है कि अफवाज पाकिस्तान का साथ दें, पाकिस्तान की बेहतरी के लिए आज मेहनत से ईमानदारी से काम करें ताकि हमारी आने वाली नस्लों का मुस्तकबिल बेहतर हो। अच्छा, अब देखते हैं कि पाकिस्तान की जो इस वक्त जो है कहते हैं कि तारीख के सबसे नाजुक तरीन गुजर रहा है। हम भी एक हालत जंग में अफगानिस्तान के साथ ना, और फिर पड़ोस में भी एक जंग हो रही है ईरान और अमेरिका की। इसराइल और अमेरिका हमारे वो दुश्मन है, जो को हम दोस्त तो लगते हैं हमें, लेकिन हमारे वो दुश्मन है। अब सवाल ये पैदा होता है कि क्या आप पाकिस्तान को जो एक जद्दोजहद थी 1940 की और आज की जद्दोजहद है, आप उसमें कितनी ममासलत समझते हैं? थोड़ा मुख्तसर बताइएगा बस। देखिए, मसला तो ये है ना कि एक्चुअली इंडिया आपकी तरफ अखंड भारत की बात कर रहा है जी। अखंड भारत मतलब इन हिस्सों को दोबारा हिंदुस्तान में मिला के बड़ा भारत बनाना चाह रहा है। इसराइल ग्रेटर इसराइल की बात कर रहा है, तो आपको चैलेंजेस उस दौर से ज्यादा मुश्किल है। एक और बात, उस जमाने में जो आपके पास लीडरशिप थी ना, कायदे आजम जैसे लीडर, वो बड़े बड़े लीडर पैदा हो गए। पूरे बरसगीर का आलम इस्लाम में उन जैसे लीडर नहीं थे। बिल्कुल सही। ठीक है, तो अभी एक तो पूरे मिल्लत इस्लामिया को लीडरशिप का थोड़ा फुकदान है, उस तरह की लीडरशिप नहीं है। उस तरह की लीडरशिप जब पैदा होती है जब अवाम उनके साथ हो, तो अवाम को अपनी जो भी पॉलिटिकल लीडरशिप है, मिलिट्री लीडरशिप है खास तौर पे, मैं इस मौके पे अपने फील्ड मार्शल का लाजमी जिक्र करूंगा जी, कि जैसे हाफिज सैयद आसिम मुनीर साहब ने पूरी दुनिया में पाकिस्तान का सिक्का बनवाया है, उनके हाथ मजबूत करें और उनकी पॉलिसियों पे आप एतमाद का इजहार करें। इंशाल्लाह पाकिस्तान इससे बड़े से बड़े जो है ना बहरान आया निमटता रहा, इनसे भी निमट लेगा। सही है। आसिफ शम्स साहब, माशाल्लाह आप तो ताजिर हैं, आप ईद उल फितर का दिन भी है। सबसे पहले बता दीजिए कि ताजिर ईद उल फितर जो मनाता है तो मतलब ये कि ताजिरों से ज़्यादा होता है कि जनाब रमज़ान मुबारक में मुनाफा, एक कारोबार जो होता है, सारी चीज़ें। मौजूदा बरस आप कैसे कारोबार देख रहे हैं? मैं ये समझा जो आने वाला साल है उसमें नहीं, मौजूदा साल जो गुजरा, रमज़ान मुबारक जो गुजरा, तो आपके अपने तो तजारत थी, यानी कि मुनाफा था, जो भी पाकिस्तान का कारोबार हुआ ताजिरों का, वो उससे मुतमईन है या पिछले बरस के मुकाबले में कुछ मुश्किलात थी? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम।
بلال بھائی میرا سیکٹر ہاؤسنگ کنسٹرکشن ریل اسٹیٹ سیکٹر ہے جو عموماً رمضان میں سلو ہوتا ہے اس لیے کہ اخراجات لوگوں کے اور بہت سے ہوتے ہیں جو ان کو بچوں کی عیدی ہے کپڑے ہیں اور معاملات ہیں رمضان میں جیسے آپ نے کہا کہ مہنگائی بھی بڑھتی ہے جو میں سمجھتا ہوں کہ سوچنا چاہیے کہ ہم سب اللہ کو جواب دیں اور یہ وہ مہینہ ہے کہ آج اگر میں اپنی بات کرتا ہوں میرے پاس وہ پروڈکٹ ہوتی جو میں پورے رمضان اگر سیل ہوتی تو میں سمجھتا ہوں کہ میں وعدہ کرتا اللہ سے کہ میں اس مہینے پروفٹ چھوڑ. اچھا بلڈر میں ایک بات بتا دوں اکثر یہ دیکھا گیا کہ ماہ رمضان میں اوورسیز جو باہر سے آتے ہیں عید منانے کے لیے جب اوورسیز عید منانے کے لیے آتے ہیں تو وہ پھر اپنے گھر کے جو ہے فلیٹس وغیرہ ہو گئے یا اپنے گھر کے جو بھی طریقہ کار ہوتے ہیں بلڈر کے سب سے زیادہ کاروبار آفٹر عید ہی ہوتا ہے. دیکھیں میں اپنا 30 سال کا تجربہ آپ سے شیئر کر دوں کہ یہ اوورسیز والا جو رجحان ہے پاکستان آنے کا وہ عید الاضحیٰ پہ ہے جی رمضان والی عید پہ کم ہوتا ہے ٹھیک ہے اور عید الاضحیٰ پہ اس لیے ہوتا ہے کہ بڑی عید ہم کہتے ہیں اس کو تو وہ عموماً پاکستان کی طرف آتے ہیں اور اس وقت یہ جو آپ نے ذکر کیا اوورسیز پاکستانی کی جو انویسٹمنٹ جو ہم کہتے ہیں کہ 35 to 40% انویسٹمنٹ ہمارے پاس انہی پاکستانیوں کی ہے جو پاکستان سے باہر جا کے محنت کرتے ہیں تو ہم ہمیشہ کہتے ہیں کہ آپ ریمیٹنس کی بات کرتے ہیں لیبر کی ریمیٹنس کی یا اوورسیز پاکستانی کی لیکن اس ریمیٹنس کو ہمیشہ آپ اگنور کرتے ہیں جو 35% تک اس کا شیئر ہے ہماری ٹوٹل جو آپ کی ریمیٹنس آتی ہے پاکستان میں اس کا جو ہمارے سیکٹر میں ہوتی ہے تو نو ڈاؤٹ یہ اب سیزن شروع ہونے والا ہے لیکن جب میں پروگرام آپ نے شروع کیا تو سب سے پہلے تو میں آپ کے توسط سے آپ کی پوری انتظامیہ کو پوری ٹیم کو میں عید کی مبارکباد بھی دیتا ہوں میں اپنے شہر کے لوگوں کو اپنے ملک کے لوگوں کو آپ کے چینل کے توسط سے میں سب کو عید کی مبارکباد دیتا ہوں اور خوشی ہے کہ یہ رمضان اس حوالے سے بہت اچھا تھا. آج یوم پاکستان بھی ہے. ایگزیکٹلی آج یوم پاکستان تو دیکھیں نا آج آپ کو یہ ایک سبق جو آج آپ دیکھ رہے ہیں دنیا میں اور کافی ٹائم سے یہ بات چل رہی تھی کہ جب آپ اداروں کے خلاف بات کرتے ہیں آپ سوشل میڈیا پہ ایک کمپین لانچ کرتے ہیں تو اس وقت بھی ہمارے جو بڑے بزرگ ہیں یہ ہماری تربیت ہے کہ وہ یہ کہتے تھے کہ اداروں پہ جو لوگ بھی اس قسم کی بات کرتے ہیں وہ شام کا حال دیکھیں وہ عراق کا حال دیکھیں وہ لیبیا کا حال دیکھیں سب سے پہلے ادارے خراب کیے جاتے ہیں پھر ان پہ اسٹرائک کی جاتی ہے تو اس وقت سچویشن یہ ہوتی ہے کہ اسٹرائک رجیم چینج کے نام پہ ہوتی ہے لیکن مقصد انہی کا ہوتا ہے جو آج ذکر کیا گریٹر اسرائیل کا یا اکھنڈ بھارت کا تو آج ہمیں انہوں نے ایک لیڈرشپ کی بات کی تو میں ذاتی طور پہ وٹنس ہوں ایز اے چیئرمین آباد میں مجھے ملنے کا موقع ملا چیف صاحب سے 2 بار تو ان کا جو میں کسی مقصد کے لیے یا کسی اس کے لیے نہیں کہہ رہا ہوں ایک پاکستانی ہونے کے ناطے ایک مسلمان ہونے کے ناطے میں یہ بات کر رہا ہوں کہ ایسا بہترین سپہ سالار آپ کو تاریخ میں اپنی زندگی کی میں اپنا تجربہ کہتا ہوں کہ میں نے اپنی زندگی میں نہیں دیکھا جو صرف بارڈر کی بات نہیں کرتے وہ اکنومی کی بات بھی کرتے ہیں ہم سے وہ یہی بات کرتے ہیں کہ کام چلائیں اس لیے نے SIFC بھی بنائی انہوں نے تاکہ ملک کے اندر معاشی ترقی بھی اس کے بعد جب اس کو وہ کہتے ہیں نا کہ انہوں نے تو اپنی محنت کی ہے لیکن اب ہماری اینڈ پہ چیزیں ہیں اور ہماری اینڈ پہ ہم ہمیشہ کہتے ہیں کہ ایک ابھی انہوں نے ذکر کیا BLA کا خوارج کا فتنۃ الخوارج کا تو وہ تو اب ایکسپوز ہو گیا نا وہ تو اب اوپن ہو گیا کہ کون ہمارا دشمن ہے اور کون ہمارا دوست ہے لیکن ساتھ ساتھ اس کے ساتھ ایک وار جس کو ہم کہتے ہیں اکنامک ٹیررزم وہ بھی ایگزسٹ کر رہی ہے جس کی طرف فوکس میں سمجھتا ہوں کہ ایک پاکستانی ہونے کے ناطے کہ اس پر فوکس اداروں کا بھی ہے اور اس کو مزید ہم کو شہری ہونے کے ناطے بھی اس پر فوکس رکھنا چاہیے. ایک چیز میں انٹرپریٹ کروں کہ آپ کہہ رہے تھے کہ اوورسیز کے حوالے سے بھی تو اس وقت جو صورتحال یہ کہ کچھ لوگ کہتے تھے کہ 1.5 گھنٹے کی جو فاصلے پہ دبئی ہے تو انویسٹمنٹ وہاں ہوا پاکستانیوں کی سب سے زیادہ انویسٹمنٹ وہاں گئی بھی تو اب کیا صورتحال دیکھ رہے ہیں اس تناظر میں؟ دیکھیں مقافت عمل ہے آپ کیا دیکھ رہے ہیں کیا سب بھاگ کے آئیں گے پاکستان؟ مجھے آپ اس کے لیے 5 منٹ دیجیے آپ جیسے بھی دیکھیں ہم جو کچھ بھی ہیں نا ہم سب یہ عزت یہ شہرت یہ جو بھی ہمارا کاروبار ہے یہ اس ملک کی اللہ تعالیٰ نے ہمیں اس ملک کی وجہ سے دیا ہے اور آج ہماری ساری عزت سارا نام اس ملک اس شہر کی وجہ سے اس پر جب بھی ٹائم پڑا کہ آج اس سے ہمیں وفاداری کرنی ہے تو ہم نے فرنٹ مین کا رول ادا کیا اپنے ہی پلیٹ فارمز کو یوز کیا
کسی کی ایما پہ، کسی کے ایجنڈے پہ. میں نے آپ سے کہا کہ ایک وہ لوگ جو اسٹرائک کرواتے ہیں، میں ہمیشہ کہتا ہوں کہ بلوچستان میں جب بھی گوادر پہ کوئی نیوز ملتی تھی نا ہمیں، تو اس کے ایک ہی ہفتے میں کوئی نہ کوئی گوادر پہ حملہ ہوتا تھا، جس سے یہ میسج جاتا تھا کہ آپ کو یہ ڈیپ سی پورٹ آپریٹ کرنے کی پرمیشن نہیں دے سکتے، اور اس کا فائدہ کس کو ہوتا ہے وہ دنیا جانتی ہے، آپ گوگل کر لیں. تو وہ جو ایلیمنٹ وہاں پہ، اب تو وہ پورے بلوچستان پہ آ گئے نا، کہ اب تو گوادر پہ نہیں ہے پورے، کیونکہ ہم نے اپنا بزنس ایکسٹینڈ کیا. SIFC نے مائننگ کا کام جب ایکسٹینڈ کیا تو ان کو لگا کہ اب صرف یہ گوادر نہیں ہے، آگے بھی ان کو ہولڈ کرنا ہے. تو دیکھیں وہ فیکٹر ایکسپوز ہو چکا ہے. اب یہ جو فیکٹر ہے نا، جو آپ نے 1.5 گھنٹے والی بات کی، یا چھوڑ دیں شہر کو، شہر رہنے کے قابل نہیں ہے، تو یہ جو چیزیں ہو رہی ہیں نا، تو میں یہی آپ کے چینل کے توسط سے کہوں گا کہ وفاداری کریں پاکستان سے، سبق سیکھیں آج کے حالات کا. آج بہت ٹائم نہیں ہوا ان 1.5 گھنٹے کے سفر کا، اور آج وہ آپ خود گواہ ہیں. مستقبل کیا دیکھ رہے ہیں؟ جی مستقبل دیکھیں، میں تو اپنے ملک کا مستقبل ہمیشہ شائن دیکھتا ہوں. ہم نے ہمیشہ کہا کہ آپ اس میں جو بھی پالیسیز ہماری تھیں، یہ جنگ کا ایک ماحول ہے، اس کی میں بات نہیں کر رہا ہوں، یہ ایک انسیڈنٹ ہے جس میں کوئی بھی کچھ پریڈکٹ نہیں کر سکتا. لیکن ان جنرل ہمیں اس ملک کو 1 سال 1.5 سال اکنومی کو اسی طرح اگر پیس ملتا رہا، چلتی رہی، تو انشاءاللہ تعالیٰ آپ بھول جائیں گے 1.5 گھنٹے 2 گھنٹے 3 گھنٹے. اور ہم ہمیشہ یہ بات کرتے ہیں کہ جہاں پہ ریئل کنزمپشن ہو نا، میرے ملک میں ریئل کنزمپشن ہے. ملینز آف ہاؤس جو ہے وہ شارٹیج ہے، اور نہ لینے کی وجہ لوگوں کے پاس بائنگ پاور نہیں ہے. بالکل صحیح. تو یہ جو بینکنگ نے ابھی شروع کیا یا جو بھی معاملہ شروع کیا، تو دیکھیں یہ ملک تو چلے گا، اس ملک کو کچھ نہیں ہونا. لیکن یہ ہم آپ کے چینل کے بہت سارے لوگ ایکسپوز ہو گئے. دیکھیں ایکسپوز تو ابھی اور بھی ہوں گے، کیونکہ وہ ایلیمنٹ جو اکنامک ٹیررزم کرتے ہیں، جو میسج دیتے ہیں شہر کو، ملک کو، کہ یہ آپ سوچیں کہ اگر کوئی آپ کسی پلیٹ فارم سے بات کریں اور انڈیا میں وہ پریس ریلیز چل رہی ہو، ایک جو ان کے مین چینلز ہیں، تو وہ کیا لنک آپ کو دکھاتا ہے؟ وہ تو دنیا کو پتا ہے کہ کیا لنک ہے، کون آپ کا دشمن ہے. تو یہ جو لنک ہے، اور اس کے ساتھ ساتھ وہاں بیٹھ کے، ان ملکوں میں بیٹھ کے یہاں کے لوگوں کو بلانا کہ آپ آ جائیں، ہم آپ کو ریسورسز فراہم کریں گے، ہم آپ کی سہولت کاری کریں گے منی لانڈرنگ میں. تو میں سمجھتا ہوں کہ اب وقت ہے کہ اب ان پر ہاتھ پڑنا چاہیے، اور تگڑا ہاتھ پڑنا چاہیے. میں آصف سمسم صاحب کی گفتگو ہو رہی تھی اور قرار صاحب کی بھی گفتگو سنی، میرے تیسرے مہمان شجیل گوپرانی صاحب بھی ہیں. یہاں پر مجھ سے ایک چھوٹا سا بریک کے لیے کہا جا رہا ہے. میں جب بریک سے واپس آؤں گا تو شجیل گوپرانی صاحب سے بھی چلیں گے، اور ان سے بھی ہم پاکستان کے جو سیاسی حالات ہیں یا معاشی حالات ہیں اس پہ بھی گفتگو کریں گے، اور یہ بھی گفتگو کریں گے کہ عید کیسے اپنے گھر والوں کے ساتھ مناتے ہیں. ایک چھوٹے سے وقت بعد دوبارہ ملتے ہیں، ساتھ رہیے گا. ویلکم ناظرین، عید الفطر کا خصوصی ٹرانسمیشن پروگرام ہے. یہ آج عید کے تیسرے دن ہے، لیکن میں آپ کو سب سے بتا دوں کہ اس پروگرام کو اسپانسر کیا ہے جناب اسد شیری نے، سویٹس اینڈ بیکرز نے، یونائٹڈ کنگ بیکرز نے، اور اس کے علاوہ امبالا سویٹس اینڈ بیکرز نے. انہوں نے اسے اسپانسر کیا ہے. یقینی اسکرین پہ آپ ان کی سوغات کو دیکھ بھی رہے ہوں گے، اور میں امید کرتا ہوں کہ آپ ان کی طرف جائیں اور ان کے معیاری اور اچھی مصنوعات کا استعمال بھی کریں. بہرحال شجیل گوپرانی صاحب بیٹھے ہوئے کافی دیر سے، اور میرا خیال ہے کہ بہت ساری باتیں انہوں نے اپنے دل میں رکھی ہوئی ہیں ان دونوں حضرات کی باتوں کو سن کے. سب سے پہلی بات تو شجیل صاحب ماشاءاللہ آج اب بڑے خوبصورت لگ رہے ہیں، اور ایسا لگ رہا ہے کہ کسی عالم کو ہم نے بٹھایا ہوا ہے یہاں پہ. تاجر کم لگ رہے ہیں، عالم زیادہ لگ رہے ہیں. ماشاءاللہ ماشاءاللہ، چہرے پر رونق بھی ہے، اور میرا خیال ہے کہ آپ عمرے سے بھی واپس آئے. 2 دن پہلے اللہ تعالیٰ اور آپ کو رونق دے. ایک تاجر ہونے کے ناطے سب سے پہلے تو اچھی چھوٹی سی گفتگو بتا دیجیے کہ عید الفطر کیسے مناتے ہیں؟ دیکھیں جو آپ کی مصروفیات کیا ہوتی ہیں؟ دیکھیں بات یہ تاجر ہونے کے ناطے نہیں، اب بلکہ آپ یہ کراچینس ہونے کے ناطے کیا ہوتی ہے. ہمارا جو کراچی کا جو ٹرینڈ ہے، اور فلمیمن کمیونٹی، تو ہمارا ٹرینڈ یہ ہے کہ صبح نبی علیہ وسلم کی ایک حدیث ہے کہ نبی علیہ وسلم کے بارے میں جب وہ عیدگاہ کی طرف جاتے تھے تو کھجور تناول فرماتے تھے. تو کوشش یہی ہوتی ہے کہ مدینے کی کھجور تناول فرما کے ہم جو ہے مسجد کی طرف جائیں. کھجور اور دودھ، دودھ میں کھجور ڈال کے کھایا تھا، ہمارے گھر میں بھی ہوتا ہے. ٹھیک ہے. تو اس کے بعد ہماری کوشش یہ ہوتی ہے میں فجر میں ہی چلے جاتا ہوں مسجد میں، اور عید کی نماز پڑھ کے پھر قبرستان سے ہو کے پھر جو ہماری والدہ کی، والد صاحب تو حیات نہیں ہے، والدہ بھی میری انتقال فرما گئی ہیں، تو میری بڑی پھوپھی، چھوٹی پھوپھی، ان کے پاس جاتے ہیں. ایک والدہ میری تیسری والدہ بھی آ جاتے ہیں، تو ان کے گھر جا کے ان کے ہاتھ چوم کے پھر اپنے گھر پہنچتے ہیں. پھر سارے دن وہی جو سب کی مصروفیات سو جاتے ہیں.
तकरीबन सोना ही होता है। इसकी वजह ये है कि मेरा आखिरी अशरा कराची आइट्स की बात की तो वो कराची आइट्स के लिए ईद होती है मगरिब के बाद। मेरे अल्हम्दुलिल्लाह पाक परवरदिगार का इतना एहसान रहा है कि पिछले 30 साल से आखिरी अशरा की जो इबादत है वो मदीना मुनव्वरा में और मक्का में ही होती है। माशाअल्लाह। और आप लोगों की दुआओं से, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के करम से पाक परवरदिगार का इतना एहसान है कि अब मदीने में अपना घर भी है। पाक परवरदिगार ने इतना करम किया है, तो बस ये जो सबकी ईद गुजरती है तो हमारी गुजरती है। ठीक है, अब इसी से मैं करूँगा। अब आप ये देखिए कि आपने कहा अल्हम्दुलिल्लाह मेरा मदीने में घर भी है, मैं जाता हूँ। यकीनी इस मुल्क की वजह से है ना, इस मुल्क की वजह से आज ये मुल्क, अगर मैं आपको देखें, मैंने तो प्रैक्टिकल तो आप इसी तरह सीना तान के अपना ग्रीन पासपोर्ट लेके जाते हो ना। मैं आपको आज बताऊं, देखें आपको भी पता है 3 साल जो मैंने तिलावत में ऑस्ट्रेलिया में काटी, मुझे रेसिडेंसी भी मिली। जी जी, मैं आज चैनल के तवज्जुह से एक चीज़ बिल्कुल देखा, मैंने एक प्रैक्टिकल इंसान हूँ। गैंग वॉर भी देखा, सियासी पार्टी जो जिस तरीके से कब्जा किया हुआ था शहर पे, और हमने जिस तरह फाइट की आपके सामने, 3 दफ़ा अटैक भी हुआ। फिर जब मैं ऑस्ट्रेलिया गया और वहाँ के मामला देखे और वहाँ की चीज़ों को जब स्टडी किया तो एक चीज़ ये समझ ली, पता तो पहले भी था कि ये जो खित्ता है जो हमारे अकाबरीन ने बताया और जो कुछ हमने पढ़ा दीनी लिहाज से भी, उसमें इस खत्ते का वजूद ऐसे तो नहीं है। जैसे ब्रिगेडियर साहब ने बात की कि BLA एक्सपोज, अगर आप देखें ये ख्वारिज और BLA ये वो हैं, और बल्कि कुछ हमारे इस खित्ते में भी कुछ लोग, एक झंडा ऐसा है लाल रंग का, ये वो लोग हैं जिन्होंने पाकिस्तान को एक्सेप्ट नहीं किया था। बिल्कुल ठीक है ना, उन्हीं की औलादें आज भी इसको रिजिस्ट कर रही हैं। वो 2-2.5% भी नहीं होंगे, मैं ये समझता हूँ। ठीक है, आप तो फील्ड में आप लोग काम कर रहे हैं। जब मैंने ऑस्ट्रेलिया के अंदर ये चीज़ देखी, मैंने, आप यकीन करें, अपनी रेसिडेंसी छोड़ी है, मैंने बच्चों की रेसिडेंसी छोड़ी। इसकी वजह ये है कि अगर मेरा 2 या 3 जनरेशन के बाद में मेरे बच्चे माइकल और जैक्सन और ये हो जाने थे, सीधी सी बात है ना, और हुए हैं। देखें हमारे माइकल और जैक्सन सारे मेमनी बोल रहे होते हैं। आप देखें पाकिस्तान के पीछे जाए तो वो आपके पाकिस्तानी थे या मुसलमान थे वो, जो आज इन्होंने जो जिक्र किया? हमारे मेमन में 2-3 फैमिलीज ऐसी हैं जो जिनको सर का खिताब भी मिला है। ठीक है, मैं सर का खिताब, आज उनकी फैमिलीज देख लेना, आज उनकी फैमिलीज आप देख लें तो अल्लाह माफ करे, कौन सा फेल ऐसा है जिसमें वो मुलविस है। एक फैमिली का बच्चा तो मर्डर तक में है। ठीक है, तो आपने अपने हाथ से अपना ईमान खराब करना है तो फिर और बात है, वरना मेरे तो अपना मानना ये है कि भाई खात्मा बुल खैर के सलातुल अवाबिन में आप नफिल पढ़ें। बिल्कुल। अच्छा, वो सॉरी आपकी बात काट रहा हूँ, वो जिनको सर का खिताब मिला था ना कोई भी तो दौर में, उन लोगों ने इस मिट्टी के साथ धोखा करके अंग्रेजों का साथ दिया था, उसके बदले में जहांगीरें मिली। सर आदम जी की बात कर रहे हैं हम, आप नहीं सर आदम जी की बात नहीं, मैं बता रहा हूँ। तो एक सर का जो खिताब था आदम जी का, आज पाकिस्तान में सबसे ज्यादा जो उन्होंने कादिर को ब्लैंक चेक दिया था ना, ब्लैंक चेक दिया था कि वो ब्लैंक चेक के जितना पैसा चाहे ले लो। वो भी बहुत बड़ा मकाम है। नहीं, उन्होंने एजुकेशन के ऊपर इस शहर में बहुत बड़ा काम किया। ठीक है, सर आदम जी ने इस मुल्क के जो खिदमत हैं वो अपनी जगह है, लेकिन कुछ लोगों को सर का खिताब मिलने के बाद जो है उन फैमिलीज का हाल देख लें, जिनमें एक लाहौर में बच्ची का मर्डर हुआ था और उनका बच्चा जो है इसको सजाए मौत हुई। तो ठीक है, हम किसी का नाम एक्सपोज नहीं कर, लेकिन सर आदम जी का बात ये है कि चले जी, ये है कि अल्लाह के भी एक जन्नत तो एक जहन्नुम है ना, एक जन्नत तो एक जहन्नुम है। तो सवाल ये पैदा होता है कि तमाम लोग शरीफ हो जाएंगे तो फिर वहाँ कौन जाएगा? तो कहना ये है कि चलिए जी, ये तो आमाल की बात होती है ना कि जैसी तरबियत होगी। मेरा अपना जाती राय ये है कि ऑस्ट्रेलिया में रहते हुए आपने अपने मुल्क की अहमियत का आपको ज्यादा एहसास हुआ होगा। 101%। देखिए मेरा भाई आया वहाँ पे, मैंने इसको मास्टर्स करवाया HR में, तो हम दोनों भाई बैठे एक दिन, हमने पूरा एक जायजा लिया पाकिस्तानियों के लिए, या आप कलर्ड कहा जाता है हमको, जो है हम एशियंस को, तो उनके ऊपर हमने डिस्कस किया कि भाई यहाँ पे जॉब्स क्या हैं उनके लिए, ब्लू कॉलर जॉब, व्हाइट कॉलर जॉब आपको नहीं मिलेगी। ठीक है, चाहे आपने मास्टर्स किया हुआ, चाहे कितनी डिग्री ली है, चाहे आप कितनी अच्छी अंग्रेजी बोल रहे हैं, चाहे कितना भी, देखें हर जगह ये होता है, ये एक ह्यूमन नेचर है। आप अपने हमारे मुल्क का हिसाब किताब अलग है। बंगाली आ जाए, अफगानी आ जाए, बर्मी आ जाए, सबसे पहले अच्छी नौकरी उसको मिलती है। देखिए सबसे बड़ी बात ये कि हमारे मुल्क के अंदर जो सबसे मेन चीज है ना, वो मुसलमान को भाई समझा जाता है। लेकिन ये और बात है कि वो आके हमारे हमारे साथ ज्यादती करे, हमें धोखा दे। यही उस मुस्लिम उम्मा उछल के लिए जो चुम्मा करते करते जो है आज हम जो है इस हालत पे। देखिए बात ये, और मेरा अपना कि मैं स्क्रीन पे तो कह नहीं सकता बहुत सारी बातें, ब्रिगेडियर साहब भी जानते हैं, आप भी जानते हैं कि बहुत सारे ऐसे इस्लामी ममालिक हैं जो कुछ सामने तो दोस्त हैं,
لیکن بیک ٹاپ پہ کیا کچھ کر رہے ہیں ہمارے لیے وہ آپ کو دنیا کو پتہ ہے. بھائی میں ابھی مدینے میں بھائی تھا چھوٹا بھائی میرے ساتھ یہ بولتا ہے کہ یار بعض اوقات افسوس ہوتا ہے یہ مسلمان ہیں. اب یار مدینہ منورہ میں اگر ہم حرم کے اندر دسترخوان پہ بیٹھیں اور کوئی تھوڑی جگہ میں آگے کوئی بیٹھ جائے تو ہم اس کو نکال دیتے ہیں. ہاں ایسا ہی دل تو ہمارے ایسے ہیں. بس اللہ تعالیٰ جو دیکھیں پھر اس پہ ایک حضرت مولا علی کا قول ہے. مولا علی سے کسی نے پوچھا کہ بھئی آپ مسلمانوں کے دلوں میں جو ہے نا چیزیں کیوں آتی ہیں, اب نماز پڑھنے کھڑے ہوتے ہیں تو چیزیں آتی ہیں. تو مولا علی نے یہ فرمایا کہ جہاں خزانہ ہوتا ہے وہیں چور آتا ہے. چور آتا ہے. بہت مولا علی کا جو قول ہے تو اس چیز کو اگر آپ دیکھیں سیدھی سی بات ہے, شیطان ابلیس کا وار ہم پہ ہی ہونا ہے. جو منافق ہے ان پہ نہیں ہونا ہے, ٹھیک ہے, جو دین سے دور ہے ان پہ نہیں ہونا ہے. تو سیدھی سی بات ہے, یہ فیکٹ ہے. اور پھر آپ کا دین جو ہے وہ نیچر ہے, ہیومن نیچر کے اوپر آپ کا دین ہے, اور اللہ تعالیٰ نے بالکل ڈیزائن کر کے آپ کو 100% اس پہ چلیں گے تو آسانی ہے. اگر اس پہ اگر اوپر نیچے کریں گے, منافقت کریں گے تو آگے پریشانی ہے ہر طریقے سے, بالکل صحیح, دینی حساب سے بھی دنیاوی حساب سے بھی. بالکل. مطلب یہ کہ آپ یہ سمجھتے ہیں کہ ملک کی اہمیت کا اندازہ کسی دوسرے ملک میں رہنے کے بعد ہی ہوتا ہے. فیکٹ ہے. میں آپ یقین کریں کہ ملک میں رہ کے نہیں ہوتا. میری جوانی جب دور تھا تو میں اکثر کبھی میٹنگ میں ہوتا تھا تو میں یہ بولتا تھا آپ کوشش کیا کریں پاکستانیوں کو باہر بھیجیں تاکہ ان کو پتا چلے کہ باہر کیا ہوتا ہے. ہم امیگریشن کی لائن میں خاموشی سے کھڑے ہوتے, ہم یہاں سے اپنا سیٹ بیلٹ نہیں لگاتے. میرے 2 چالان وغیرہ صاحب, تو پہلے چالان پہ میرے کو یہ ہوا کہ یار میں نے ہو سکتا ہے بیلٹ نہیں لگا. سیکنڈ چالان میں نے چیلنج کر دیا کہ میں نے کبھی زندگی میں ایسا نہیں ہوا کہ میں وائلیشن کروں. میں نے اس کو بولا افسر کو کہ بھائی اس کا مطلب میں کرمنل ہوں. اگر میں نے پہلا چالان آیا اس کے بعد دوبارہ میں نے یہ کیا ہے اور آپ نے مجھے چالان بھیجا تو پتا چلا کہ میرا بیلٹ لگا ہوا تھا, ان کی اپنی مسٹیک تھی. بات یہ کہ چیلنج جب آدمی کرے گا جب اس کو اپنے اوپر اعتماد اور اعتبار ہوگا. اگر وہ قانون کے اوپر, یہ چھوٹی بات نہیں ہے ٹریفک وائلیشن کرنا, یہ بہت بڑا کرائم ہے. اگر آپ ٹریفک وائلیشن کر رہے ہیں تو بات ختم ہو گئی نا. بات اور آپ دبئی جا کے نہیں کر رہے, آپ سعودیہ جا کے آپ گاڑی کے اسٹیئرنگ پہ نہیں بیٹھتے, وہاں پہ الاؤ نہیں ہے آپ کو. اور یہاں پہ ہمارے پاس یہی باتیں ہو رہی تھی کہ بریگیڈیئر صاحب بات سمپل سے یہ کہ سرحد پہ ایک فوجی کھڑا ہوتا ہے, چاہے وہ عید کی چھٹیاں بھی نہیں ملتی, وہ بقرعید میں بھی ہے, عید پہ بھی, روزے رکھ کے وہ جنگ بھی کر رہا ہے. تو آپ کیا سمجھتے ہیں کہ کیا ہمارے اپنے وطن کے جو لوگوں میں جو ایک کرمنلٹی ہے, ملک کو گالیاں دینا, نعوذ باللہ کہ ملک نے اگر ان کو سب کچھ دیا لیکن ایک چیز اگر ان کو نہ ملے تو یہ ملک رہنے کے قابل نہیں ہے اور فلاں نہیں ہے, آپ کیا سمجھتے ہیں کہ کیا سیاسی جماعتوں نے اپنے کردار کی وجہ سے لوگوں کو متنفر کیا؟ دیکھیں سیاسی جماعتوں میں بھی کچھ لوگ ایسے ہوتے ہیں جو ہم عرف عام میں لوٹے کہتے ہیں. ہمارے ہاں زیادہ تر حکومتیں جب بنتی ہیں تو وہ لوٹے پرندوں کی طرح ہوتے ہیں, آج ادھر سے اڑے ادھر چلے گئے, ادھر سے اڑے ادھر آ گئے. یہ لوگ تو وہ ہوتے ہیں جو نظریاتی نہیں ہوتے, صرف اپنے مفاد کے لیے ہوتے ہیں, اور جیسے ان کا مفاد خطرے میں پڑا یہ پارٹی چینج کر لیتے ہیں. کچھ لوگ نظریاتی بھی ہیں تو پاکستان میں ایسے لوگ, لیکن اکثر جو ہے نا ہماری اپنی پالیسی ہے. ہم کراچی کی لیں مثال, ہم دوسروں کو, اب کراچی میں جو ایڈمنسٹریشن ہے یا کراچی کے جو حالات ہیں اس کے ذمہ دار یقینی طور پہ جو ہے وہ حکومتی ہوگی نا, انتظامی ہوگی. تو میرا کہنے کا مقصد یہ کہ ایک فوجی جوان جو ہے ہر حالت میں کھڑے ہو کے سرحد پہ ملک کے لیے خون کا نذرانہ پیش کر رہا ہے, لیکن انٹرنل طور پہ جو ہمارے اپنے جو سیاسی جماعتیں ہیں وہ ملک کی اساس کو اس طرح وہ مضبوط نہیں کر رہی. آپ کمزوری کہاں پہ؟ دیکھیں کمزوری تو ہماری تربیت میں ہے, تعلیم میں ہے, کس چیز میں؟ کمزوری ہماری نیتوں میں ہے. انما الاعمال بالنیات. جن لوگوں کی, میں نے چونکہ آپ نے میری بات اس وقت کاٹ دی تھی, جن لوگوں کی نظریاتی پارٹیاں ہیں نا وہ آج بھی ملک کے ساتھ کھڑی ہیں چاہے ان کا ووٹ بینک ہو نہ ہو. لیکن جو لوگ مفاد پرست لوگ ہیں جن کو میں نے لوٹا کہا ہے, یہ وہ لوگ ہیں جن کا کوئی مفاد نہیں ہے. ان کا مفاد ملک کے ساتھ نہیں, ذاتی مفاد ہے. تو یہ ایسے لوگ ہوتے ہیں جو عوام کو ان کی اصل راہ سے گمراہ کرنے کی کوشش کرتے ہیں, مایوسیاں پھیلاتے ہیں. ادروائز ابھی بھی آپ یقین کریں اگر آپ ریفرینڈم کرا لیں تو اکثریت پاکستانیوں کی نوجوانوں کی بے روزگار ہوں گے لیکن پاکستان سے محبت کرتے ہیں. ان کو ایک ٹائم کا کھانا نہیں مل رہا ہوگا, رات کو اللہ پاک کا شکر ادا کر کے سو جاتے. اگر یہ نہ ہوتا نا تو پاکستان آج بھی اس طرح مضبوط نہ ہوتا. اللہ تعالیٰ نے پچھلے سال مئی میں جو انڈیا کے ساتھ آپ کو پتا آپریشن ہمارا ہوا ہے,
उसमें जो अल्लाह ताला ने पाकिस्तान को इज्जत दी, आप यकीन करें उसके फ़ौरन बाद जो हमारे लोग हज पे गए ना, हमारे मुहतरम जो है ना माशाल्लाह मदीना में इनको घर अल्लाह ताला उनको बहुत बड़ा महल मदीना में दी, तो वो लोग जब हज पे गए वो कहने लगे कि इस दफ़ा पहले हाजी जो हमारे जाते थे तो सऊदी अरब में एयरपोर्ट पे उनको लंबी लाइनों में लगा देते थे, लेकिन इस साल जो हाजी गए वो सबसे पहले पाकिस्तानी पाकिस्तानी, तो पाकिस्तानियों को आगे बुला के अल्लाह ने जो इज्जत दी है ये उन्हीं लोगों की वजह से है। देखिए फौज अकेली नहीं लड़ी है, मीडिया मुत्तहद, हाँ मीडिया लड़ा है, फौज के बाद अगर लड़ा है फ्रंट लाइन पे, मैं मीडिया वालों को सैल्यूट पेश करता हूँ। हमारे मीडिया ने जिस तरह हिंदुस्तान के 2 नंबर धोखेबाज मीडिया का मुंह काला किया वो काबिल तहसीन है। और फिर ये अवाम, इस अवाम ने यूनिटी के साथ इस फौज को तीनों मसलाफात जो सपोर्ट किया है उसने ये रिजल्ट निकाला है कि आज ट्रम्प भी जो है ना दुनिया के साथ लड़ रहा है और आपके जो ना फील्ड मार्शल के वो तराने गा रहा होता है, उनकी तारीफें कर रहा होता है। ये यूनिटी थी और अभी भी मुझे उम्मीद है, छोटी मोटी घरों में मिसालें हो जाती हैं, एक बेटा है वो पराठा खाना चाह रहा है, घर में गुर्बत है तो मार सूखी रोटी नाराज होकर चला जाता है। लेकिन आप ये देखिए कि बताया जाता है कि पासपोर्ट बनवाने की तादाद इतनी ज्यादा हो गई है कि हर आदमी पासपोर्ट बना के मुल्क से बाहर जाना चाहता है। तो मेरे ये कहने का मकसद ये कि क्या वजह है कि क्या जो अभी जो ईरान और अमेरिका की जो जंग हुई या दुबई पे जो हमला हुआ, आप क्या समझते हैं कि ये मुस्तकबिल में पाकिस्तानियों के जहन को तब्दील करने का बायस बनेगा? देखें 2 बातें, पहली बात ये आपने फरमाया कि जी पासपोर्ट बना रहे, पेट भूखा होगा आदमी रोजगार के लिए बाहर जाएगा। जो पासपोर्ट बनवा रहा है रोजगार के लिए, चाहे वो मिडिल ईस्ट में जा रहा है चाहे वो यूरोप में जा रहा है, मेरे नजदीक ये जरूरी नहीं है कि उसकी पाकिस्तान के साथ मोहब्बत नहीं, उसको अपना पेट भी पालना है। और पढ़ा लिखा जो तबका जा रहा है उसको पता है कि पाकिस्तान को डॉलर चाहिए, पाकिस्तान को फॉरेन करेंसी चाहिए, तो वो इनडायरेक्टली अपना भी घर बेहतर करने की कोशिश कर रहा है और पाकिस्तान की मुआशी हालत को भी बेहतर करने की ये प्रोपेगेंडा गलत है कि लोग पाकिस्तान से भाग रहे हैं। हाँ, भाग नहीं रहे हैं। ठीक ये मैं यही पूछना चाह रहा हूँ। मैं आसिफ समसम की तरफ भी आऊँगा, लेकिन यहाँ पे छोटा सा ब्रेक लूँगा। ब्रेक के लिए हम जाते हैं और इंशाल्लाह ताला हम मज़ीद जो गुफ्तगू करेंगे आसिफ समसम साहब से, वो इनके अपनी पाकिस्तान की हब्बुल वतनी के हवाले से, उन ताजरों और बिल्डर्स की जो कि वो ये नहीं कहते कि आप जो है मशरिक़ वस्ता चले जाएँ या दूसरी जगह चले जाएँ। हम आसिफ समसम से गुफ्तगू करेंगे, लेकिन आप छोटा सा वफ़ा लूँगा, वफ़ा दोबारा हाजिर होते हैं, साथ रहिएगा। वेलकम नाज़रीन, ईद उल फितर के खुसूसी ट्रांसमिशन से आप दोबारा हाजिर हैं और साथ साथ यौम पाकिस्तान की भी मुबारकबाद दो जो 87 यौम पाकिस्तान की हैं। प्रोग्राम के आखिरी लम्हात हैं, मैं अपने मेहमानों से बात करूँगा, लेकिन उससे पहले आपको बता दूं कि एसोसिएशन स्वीडन बेकर्स, यूनाइटेड किंग स्वीडन बेकर्स और अम्बाला स्वीडन बेकर्स की जानिब से इस प्रोग्राम को स्पॉन्सर किया गया है। और मैं आपको भी एक रिकमेंड करूँगा कि प्लीज़ इन जगहों पे जाएं आप और इनके मेयारी और अच्छी चीज़ों को इस्तेमाल भी करें। मेरे ख्याल में आखिरी लम्हात हैं। आसिफ समसम साहब, आपसे शुरू करता हूँ मैं कि ईद आई गुजर गई, ठीक है जी, यौम पाकिस्तान भी 87 आएगा, गुजर जाएगा। हम कल से एक रूटीन की ज़िंदगी शुरू कर देंगे। इन हालात में आप कौम को क्या पैगाम देना चाहते हैं? बिलाल भाई, वैसे अगर यूं देखा जाए तो हर चीज़ बहुत अच्छी है इस मुल्क में, इस शहर में जो हालात होने जा रहे हैं। और मैं इस जंग से पहले, क्योंकि ये 15, 16, 17 दिन का ये इंसिडेंट है, इससे पहले हम सब, हमारे जो भी ताजिर तबका है या जो भी इस शहर का सोशल सर्कल है, एक बड़ा सर्कल है शहर में, वो बहुत पुरउम्मीद था कि ये रमज़ान है, चूँकि हमेशा थोड़ा सा वो चीज़ें डाउन होती हैं कि ईद के बाद एक नया आप देखेंगे कराची, ईद के बाद आप एक नया मुल्क इंशाल्लाह देखेंगे। और ये उम्मीद हमारी इसलिए है कि जो पिछली जो मुश्किलात हमने गुजारी हैं, 3-4 साल हमने बड़े मुश्किल के गुजारे, दुख के गुजारे, तो ये ईद के बाद से हमारा स्टार्टअप था। लेकिन ये जो वाक़यात जो मिडल ईस्ट के हवाले से, ईरान के हवाले से हो गए, तो लाजमी जो हमें अब नज़र आ रहा है कुछ वक्तों के लिए ही सही कि ये जो पेट्रोल की प्राइसेस का इशू, पेट्रोल की डिलीवरी का इशू, महंगाई का इशू, तो कहीं ये फिर दोबारा जो है ना ये चीज़ें, लेकिन चूँकि हम भी कोविड के बाद से आदी हो चुके हैं, इससे पहले लॉ एंड ऑर्डर के हवाले से चीज़ें होती थी उसके भी हम आदी हो चुके हैं, तो इंशाल्लाह ताला हम इसमें सर्वाइव करेंगे। मैं यही पैगाम दूंगा अपने लोगों को, अपने शहर के, अपने मुल्क के लोगों को कि 15-20 दिन 25 दिन ये चीज़ें इंशाल्लाह ताला ठीक होती हुई नज़र आ रही हैं। मुश्किलात के बाद आसानियाँ हैं। एग्जैक्टली, हर मुश्किल में अपॉर्चुनिटी है। जी जनरल साहब, आप ब्रिगेडियर साहब, आप ये बता दीजिएगा कि क्या पैगाम देंगे आवाम को, एक यौम पाकिस्तान के हवाले से भी और ईद। देखिए जी, पाकिस्तान अल्लाह ताला का एक तोहफा है, थोड़ा सा मुख्तसर कर दीजिएगा। और इससे बेहतर जो है ना कोई
इस ज़मीन के ऊपर कोई जगह नहीं है। तो इसकी हिफाजत के लिए एक तो जागते रहें, वो जागते रहें इस तरह के कराची जैसे शहर में आपको पता नहीं तो आपके साथ कौन रह रहा है, बिल्कुल। तो अगर आपके सामने कोई मुल्क दुश्मन आदमी जिसकी हरकत और सकनात मशकूक हैं तो फौरन उसकी रिपोर्ट करें और लॉ इन्फोर्समेंट एजेंसी को, पुलिस को, ताकि अगर कोई ऐसा आदमी आपके पड़ोस में रह रहा है जो मुल्क को नुकसान पहुंचा सकता है उसको इतला दी मतलब कि आप खुद भी होशियार रहें और अपने इदारों को भी मतलब बाखबर। और दूसरे ना उम्मीद नहीं होना, मुश्किल वक्त आता है और वो एक शायर ने कहा था जहां में अहले ईमा सूरत खुर्शीद जीते हैं, इधर डूबे उधर निकले, उधर डूबे इधर निकले, सुबह शाम आती है, पाकिस्तान हमेशा जिंदाबाद। जी जल्दी से बस मैं एक बात ये कहूँगा, देखिए इस वक्त फ्यूल का जो प्रॉब्लम आने वाला है तो उसके ऊपर डे लाइट का ज़्यादा से ज़्यादा हम इस्तेमाल करें, साथ साथ जो है कोशिश करें इलेक्ट्रॉनिक व्हीकल्स पे फौरी तौर पे अपने आप को कन्वर्ट करें। हम जो है शहरी अगर अपनी चीज़ें बचाएंगे तो हमारी माल बरदार गाड़ियाँ चल सकेंगी। इस वक्त मुल्क में जो इमरजेंसी है, हुकूमत कहे या नहीं कहे, अपनी जो है जिम्मेदारी पूरी करनी है, तो चाहे साइकिल इस्तेमाल करनी पड़े चाहे ईवी, लेकिन अपनी ज़ात के लिए, ताकि हमारा बाकी मुल्क का निज़ाम सही तरीके से चलता रहे। साथ साथ हुकूमत से भी गुजारिश करूंगा कि बोल्ड स्टेप लें, ऐसे स्टेप ना लें जिससे लोगों को परेशानी हो। ठीक है, थैंक यू, बहुत शुक्रिया सर, तीनों मेहमानों का बहुत शुक्रिया कि आप यहाँ तशरीफ़ लेकर आए, एक अच्छी गुफ्तगू से सलाह। नाज़रीन, बस मैं इतना ही कहना चाहता हूँ कि ईद उल फितर आई, ईद उल फितर गुजर गई, लेकिन ईद उल फितर में हमने फितरा भी अदा किया, ज़कात भी अदा की रमज़ानों में, लेकिन ये सिलसिला सिर्फ रमज़ानों तक नहीं होना चाहिए, ये पूरे साल जो है आप अपने इर्द गिर्द जितने भी